साला बस ह नहीं दिखत हे। कति हे यार बस, दिमाग खराब होत हे। पावर बैंक रख दे का? नहीं रखो। अरे रख ले भाई, रख ले। 10 पीस कंडेंसर निकाले रहे मैं, हाँ, मात्र एक पीस बचे, बाकी 1500 के हिसाब से मैं बेच दे हूँ। अरे पैसा रही तभे तो रखूँ, नहीं रखना चाह। रख ले भाई, 2 दिन से मैं खाना नहीं खाऊँ, बहुत ज्यादा परेशान हूँ। एक पीस बचे मात्र, तोर लिए विशेष ऑफर है, 1200 में दे दूँ। भाई पैसा नहीं है मोर तीरन यार, छोड़। के पैसा रखे? 500। कोनो ल झन बताबे, तोला देवत हूँ 500 रुपये में, और चुपचाप रख ले। काबर कि मोर घर में बहुत परेशान हो गए हो, मोला परेशान कर दे हे, बार बार फोन करत हे, आज आजा कहिके। का करबे भाई, ओरिजिनल चीज हे, मैं तोला अपन समझ के देवत हूँ। चल, चल। ए दे, सुन्ना म खड़े सारा ही बस्ता है। चल, चल। ऐसे कका बढ़िया सस्ता म पा गे हो निपोर, है ना, ओरिजिनल हरे हो, कैसे मोर 500 में दे दिस यार? वो मजबूरी होही धनेश। अरे छोड़ ना, ककरो लिए मजबूरी, ककरो फायदा बनथे। देख, धर तो यूज तो करना चाहिए, साइड में डाल दे। चल, चल। डिजाइन बाय शाओमी, ओरिजिनल तो हरे यार, ये दे। तो ई सीट हरे कका हमर ना? हाँ, बैठे, बैठे। स्लीपिंग वाला? हाँ, हाँ, बैठ। ये तो अगला आदमी है, हम इसकी बात पर भरोसा नहीं कर सकते। वही तो भागा।